श्री परमात्मने नमः अथ दशमो अध्यायः विभूति योगः श्री भगवानुवाच भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः यत्ते हम प्रियमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः यत्ते हम प्रियमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया भूय एव महाबाहो शृणु मे परमं वचः यत्तेऽहं प्रीयमाणाय वक्ष्यामि हितकाम्यया न मे विदुःसुरगणाः प्रभवन्नमहर्षयः अहमादिर्हि देवानां महर्षीणां च सर्वशः न मे विदुःसुरगणाः ప్రభవన్న మహర్షయ అహమాదిర్హిదేవాహర్షీణుస్ ప్రభవన్న మహర్షయ అహమాదిర్హిదేవాహర్షీణ హే మహాబాహో నీవు నా మీద ప్రేమగలవాడవు కావున నీ మేలు కోరి నేను మరలా చెప్పుచున్న వచనములను వినుము అవి మిక్కిలి గోప్యములు మహిమాన్వితములు నా ఉత్పత్తిని అనగా నా లీలావతార విశేషములను దేవతలు మహర్షులు మహర్షులుగాని తెలుసుకొనజాలరు ఏలనన నేను అన్ని విధములుగా ఆ దేవతలకును ఈ మహర్షులకును మూల మహర్షులకు సమర్థు సర్వపాయ్యే వేత్తిలోక మహేశ్వరం असं मूढस्समर्त्येषु सर्वपापैः प्रमुच्यते व्योमामजमनादिं च वेत्तिलोकमहेश्वरम् असं मूढस्समर्त्येषु सर्वपापैः प्रमुच्यते बुद्धिर्ज्ञानमसम्मोहः क्षमासत्यं दमः शमः सुखं दुःखं भवो भावः भयं चाभयमेव च बुद्धिर्ज्ञानमसम्मोहः क्षमासत्यं दमः सुखं दुःखं भवो भावः भयं चाभयमेव च बुद्धिर्ज्ञानमसम्मोहः क्षमासत्यं सत्यं क्षमः सुखं दुःखं भवो भावः भयं च अहिंसा समता तुष्टिः तपोदानं यशोयशः भवन्ति भावा भूतानां मत्त एव पृथग्विधाः अहिंसा समता तुष्टिः तपोदानं यशोयशः भवन्ति भावा भूतानां मत्त एव पृथग्विधाः अहिंसा समता तुष्टिः తపోదానం యథార్థముగా జన్మరహితుని గను అనాది అయిన గను సకలలోక గను తెలుసుకొనువాడు మానవులలో జ్ఞాని అటివాడు సర్వపాపముల నుండి విడివడుచున్నాడు నిశ్చయాత్మక శక్తి యథార్థ జ్ఞానము మోహరాహిత్యము క్షమ సత్యము దమము క్షమము సుఖదూఖములు ఉత్పత్తి ప్రళయములు భయము అభయము అహింస సమత సంతోషము తపస్సు దానము కీర్తి అపకీర్తి అను నవి ప్రాణులకు నా వలననేవానసా లోక ఇమా ప్రజా महर्षयः सप्त पूर्वे चत्वारो मनवस्तथा मद्भावा मानसा जाताः येषां लोक इमाः प्रजाः महर्षयः सप्त पूर्वे चत्वारो मनवस्तथा मद्भावा मानसा जाताः येषां लोक इमािकण्ठिन पूर्वलैन సనకాది మహామునులు నలుగురును స్వయంభువాది చతుర్దశ మనువులను మొదలగు వీరందరూను నా భక్తులే అందరూ నా ఎడ సద్భావము గలవారే వీరు నా సంకల్పం వలనే నా మానసపుత్రులై యుజ్యతేనాత్ర సంశయః एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सोविकम्पेन योगेन युज्यते नात्र संशयः एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सोविकम्पेन योगेन युज्यते नात्र संशयः अहं सर्वस्य प्रभवः मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां भावसमन्विताः अहं सर्वस्य प्रभवः मत्तः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते माम् बुधा अहं सर्वस्य प्रभवः सर्वं प्रवर्तते इति मत्वा भजन्ते मां बुधाभाव समन्वितानि योगशक्ति खाद तत्त्व निश्चलभक्तियुक्तुडु ఇందు ఏమాత్రమూ సందేహము లేదు ఈ సమస్త జగత్తు యొక్క ఉత్పత్తికి నేనే మూల కారణం నా వలననే ఈ జగత్తంతయు నడుచుతున్నది ఈ విషయమును బాగుగా ఎరిగిన జ్ఞానులైన భక్తులు భక్తి శ్రద్ధలతో నిరంతరము నన్నే ప్రాణా బోధ పరస్పరం చ मच्चित्तामद्गतप्राणाः परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ते च मच्चित्तामद्गतप्राणाः परस्परं कथयन्तश्च मां नित्यं तुष्यन्ति च रमन्ते च तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन मामुपयान्ति ते तेषां सततयुक्म् పూర్వకం తమ తమ ప్రాణములను తమ కర్మలన్నింటినీ తమ సర్వస్వమును నాకే అంకితమునర్థులు వారు పరస్పర చర్చల ద్వారా నా మహత్వమును గూర్చి ఒకరికొకరు తెలుపుకొనుచు కథలు కథలుగా చెప్పుకొనుచు నిరంతరము సంతృష్టులగుచుందురు అట్లు నిరంతరము ధ్యానాదుల ద్వారా నాయందే లగ్న మనస్కులై భక్తి శ్రద్ధలతో నన్నే భజించు వారికి నేను బుద్ధియోగమును అనగా తత్వజ్ఞాన రూప యోగమును భాస్వత तेषामे वानुकम्पार्थम् अहमज्ञानजन्तमः नाशयां यात्मभावस्थः ज्ञानदीपेन भास्वता तेषामे वानुकम्पार्थम् अहमज्ञानजन्तमः नाशयां यात्मभावस्थः ज्ञानदीपेन भास्वता अर्जुन उवाच परं ब्रह्म पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदेवमजं विभुं परं ब्रह्म परं धाम पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदेवमजं विभुं परं ब्रह्म परं धामा पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदेवमजं विभुम् आहुस्त्वा सर्वे देवर्षिर्नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयंचैव प्रवीक्षिमे आहुस्वामृषय सर्वे देवर्षि नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयंचैव प्रवीक्षिमे आहुस्वामृषय सर्वे देवर्षि नारदस्तथा देवलो व्यासः స్వయం వారి అంతఃకరణములందు స్థితుడనై ఉన్న నేను వారిని అనుగ్రహించుటకై తేజోమయమైన తత్వజ్ఞాన రూప దీపమును వెలిగించి వారి అజ్ఞానాంధకారమును పోగొట్టుచున్నాను అర్జునుడు పలికెను నీవు పరబ్రహ్మవు పరంధాముడవు పరమపవిత్రుడవు మహర్షులు నిన్ను సనాతుడవనియు దివ్యపురుషుడవనియు దేవదేవుడవనియు జన్మరహితుడవనియు సర్వవ్యాపివనియు ప్రస్తుతింతురు ದೇವರ್ಷಿ ನಾರದು ಅಸಿತು ದೇವಲುಡು ವ್ಯಾಸಮಹರ್ಷಿಯು ಸ್ತುತಿಂ ನೀವು ನಾಕು ಆವಿಧಮುಗನೆ ತದೃತ ಮನ್ಯೇ ಎನ್ಮಾ ಬದಸಿ ಕೇಶವ

दानवलुकानि स्वयमेवात्मनात्मानं वेत्थत्वं पुरुषोत्तम भूतभावन भूतेश देवदेव जगत्पते स्वयमेवात्मनात्मानं वेत्थत्वं पुरुषोत्तम भूतभावन भूतेश देवदेव जगत्पते स्वयमेवात्मनात्मानं वेत्थत्वं पुरुषोत्तम भूत भावन भूतेश देव देव जगत्पते वक्तुमर्हस्य शेषेण दिव्याख्यात्म विभूतयः इमां स्त्वं व्याप्य

ఓ జగదుత్పత్తి కారక ఓ సర్వభూతేష ఓ దేవాదిదేవా ఓ జగన్నాథ ఓ పురుషోత్తమ నీ తత్వమును నీవే ఎరుగుదువు సమస్త లోకముల యందును నీ దివ్య విభూతుల ద్వారా వ్యాపించి స్థితుడవై ఉన్నావు మహామహితములైన ఆ దివ్య విభూతులను సంపూర్ణంగా తెలుపుటకు केषु केषु च भावेषु चिन्त्योऽसि भगवन्मया कथं विद्यामहं योगिन् त्वां सदा परिचिन्तयन् केषु केषु च भावेषु चिन्त्योऽसि भगवन्मया कथं विद्यामहं योगिन् त्वां सदा परिचिन्तयन् केशु केषु च भावेषु चिन्त्योऽसि भगवन्मया विस्तरेणात्मनो योगं विभूतिं च जनार्दन भूयः तृप्तिर्हि शृण्वतो नास्ति मे मृतं विस्तरेणात्मनो योगं विभूतिं च जनार्दन భూయ కథయ తృప్తిర్హి శృణ్వతో నాస్తి మే మృతం విస్తరేణాత్మనో యోగం విభూతించ జనార్దన భూయ కథయ తృప్తిర్హి శృణ్వతో నాస్తి మే నిరంతరమో చింతన చేయుచు నిన్ను ఏ విధముగా తెలుసుకొనగలను హే భగవాన్ ఏ ఏ భావములతో నా ద్వారా చింతన చేయదగిన వాడవు నిన్ను నేను ఎట్లు ధ్యానం ఓ జనార్దన నీ యోగశక్తిని గురిచియూ నీ విభూతి వైభవములను గురించు విస్తృతముగా ఇంకనూ ఏలననా నీ అమృతమయ వచనములను ఎంతగా విన్నను శ్రీ భగవాను వాచ హ్యామిన్యత नास्त्यन्तो विस्तरस्य मे हन्तते कथयिष्यामि दिव्याह्यात्मविभूतयः प्राधान्यतः कुरुश्रेष्ठ नास्त्यन्तो विस्तरस्य मे हन्तते कथयिष्यामि दिव्याह्यात्मविभूतयः ह्यात्मविभूतयः प्राधान्यतः कुरुश्रेष्ठ नास्त्यन्तो विस्तरस्य मे गुडाकेश सर्वभूताशयस्थितः अहमादिश्च मध्यं च भूतानामन्त एव च गुडाकेश सर्वभूताशयस्थितः अहमादिश्च मध्यं च భూతానామంత మంత ఏవచ అహమాత్మా గుణ కేశ సర్వభూతాశయ స్థితः అహమాదిష్చ మధ్యం చ ఏవచ మంత ఏనా నీవు లెస్సగా పలికితివి నా దివ్య విభూతుల విస్తృతికి అంతమే లేదు వాటిలో ప్రధానమైన వాటిని కొన్నింటిని మాత్రము నీకు చెప్పదను ఓ అర్జునా సమస్త హృదయం ఆత్మను నేనే సకల ఆదియు మధ్యస్థితి ఆదిహం విష్ణు జ్యోతిషాం రవిరం సుమాన్మరుతామస్మి నక్షత్రాణామహం శశి ఆదిత్యానామహం విష్ణు జ్యోతిషాం రవిరం సుమాన్ मरीचिर्मरुतामस्मि नक्षत्राणामहं शशि आदित्यानामहं विष्णुः ज्योतिषां रविरंसुमान् मरीचिर्मरुतामस्मि नक्षत्राणामहं शशि वेदानां सामवेदोऽस्मि देवानामस्मि वासवः इन्द्रियाणां मनश्चास्मि भूतानामस्मि चेतना वेदानां सामवेदोऽस्मि देवानामस्मि वासवः इन्द्रियाणां मनश्चास्मि भूतानामस्मि चेतना वेदानां सामवेदोऽस्मि భూతానామస్మి ులైన ఆదిత్యులలో విష్ణువును నేను జ్యోతిర్మయ స్వరూపులలో నేను సూర్యుడను నలభై తొమ్మిది మంది వాయుదేవతలలోని తేజమును నేను తారలయందు చంద్రుడను నేను వేదములలో నేను సామవేదమును దేవతలలో ఇంద్రుడను నేనే

मेरुशिखरिणामहं रुद्राणां शङ्करश्चास्मि वित्तेशो यक्षरक्षसां रक्षसां वसूनां पावकश्चास्मि मेरुषिखरिणामहं पुरोथसाञ्च मुख्यं मां विद्धि पार्थबृहस्पतिं सेनानीनामहं स्कन्दः सरसामस्मि सागरः पुरोधसां च मुख्यं मां सेनानीनामहं स्कन्दः सरसामस्मि सागरः पुरोधसाञ्च मुख्यं मां सेनानीनामहं स्कन्दः సరసామస్మి యక్షరాక్షసులలో ధనాధిపతి అయిన కుబేరుడను నేను అష్టవసువులలో అగ్నిని నేను పర్వతములలో సుమేరు పర్వతమై ఉన్నాను వార్త పురోహితులలో ముఖ్యుడైన బృహస్పతిని నేనే సేనాపతులలో కుమారస్వామిని నేను జలాశయములలో నేను यज्ञानां जपयज्ञोऽस्मि स्थावराणां हिमालयः महर्षीणां भृगुरहं गिरामस्म्येकमक्षरं यज्ञानां जपयज्ञोऽस्मि स्थावराणां हिमालयः महर्षीणां भृगुरहं गिरामस्म्येकमक्षरम् यज्ञानां जपयज्ञोऽस्मि स्थावराणां हिमालयः अश्वत्थस्सर्ववृक्षाणां देवर्षीणां च नारदः गन्धर्वाणां चित्ररथः सिद्धानां कपिलो मुनिः अश्वत्थः सर्ववृक्षाणां देवर्षीणां च नारदः गन्धर्वाणां चित्ररथः सिद्धानां कपिलो मुनिः अश्वत्थः सर्ववृक्षाणां च नारदः गन्धर्वाणां चित्ररथः सिद्धानां कपिलो मुनिः शब्दमुकाक्षरमुङ्कारमु యజ్ఞముల ఎందు జపయజ్ఞములు నేను స్థావరములలో హిమాలయమును నేనై ఉన్నాను వృక్షములలో నేను అశ్వత్థమును దేవర్షులలో నారదుడను నేను గంధర్వులలో నేను చిత్రరథుడను సిద్ధులలో నేను జైశ్రవస్వామ మృతోద్భవం ఐరావతం నరాణాంచ నరాధిపం उच्चैश्रवसमश्वानां विद्धिमामृतोद्भवम् ऐरावतं गजेन्द्राणां नराणां च न राधिपम् उच्चैश्रवसमश्वानां विद्धि माममृतोद्भवम् ऐरावतं गजेन्द्राणां नराणां च न आयुधानामहं वज्रम् धेनु नामस्मि कामधुक प्रजनश्शास्मिकं दर्पहा सर्पाणामस्मि वासुकिहि आयुधानामहं वज्रं धेनु कामधुक प्रजनश्शास्मिकं दर्पहा सर्पाणामस्मि वासुकिहि आयुधानामहं वज्रं కామధుకు సర్పాణామస్మి అమృతముతో పుట్టిన ఉచ్ఛైశ్రవమును నేను భద్రగజములలో ఐరావతమును నేను మనుషులలో నన్ను రాజునిగా తెలుసుకును ఆయుధములలో వజ్రాయుధమును నేను పాడి ఆవులలో కామధేనువును నేను శాస్త్రవిహిత రీతిలో సంతానోత్పత్తికి కారణమైన మన్మధుడను నేను సర్పములలో ेन अनन्तश्चास्मिना गानां वरुणो यादसामहं पितृणामर्यमाचास्मि यमसंयमतामहम् अनन्तश्चास्मिना गानां वरुणो यादसामहं पितॄणामर्यमाचास्मि यमसंयमतामहम् अनन्तश्चास्मिना गानां वरुणो यादसामहं पितॄणामर्यमाचास्मि यमःसंयमतामहं प्रह्लादश्चास्मि दैत्यानां कालः कलयतामहं मृगाणां च मृगेन्द्रोऽहं पैणतेयश्च पक्षिणां प्रह्लादश्चास्मि दैत्यानां कालः कलयतामहम् పక్షిణాం మృగాణేంద్రోహం పైణతే యక్షిణాం ప్రహ్లాదాస్మి దైత్యాం కాళకృణుడను నేను జలచరములకు అధిపతి అయిన వరుణుడను నేను పితరులలో అరయముడను నేను శాసకులలో నేను యముడను దైత్యులలో నేను ప్రహ్లాదుడను గణించువారిలో నేను కాలమును మృగములలో మృగరాజు అయిన సింహమును నేను పవనఃపవతా శస్త్రుతామహం ఝషాణాంబకరచాస్మి స్రోతాస్మిహ్నవీ పవనః పవతామస్మి రామశ్రమహం

वादः प्रवदतामहं सर्गाणामादिरन्तश्च मध्यं चैवाहमर्जुन अध्यात्मविद्याविद्यानां वादः प्रवदतामहं सर्गाणामादिरन्तश्च मध्यं चैवाहमर्जुन अध्यात्मविद्याविद्यानां वादः प्रवदतामह శస్త్రధారులలో శ్రీరామచంద్రుడను నేను మత్స్యములలో ముసలిని నేను నదులలో గంగానది నేనై ఉన్నాను ఓ అర్జున సృష్టికి ఆది మధ్యాంతములు నేను విద్యలలో ఆధ్యాత్మ విద్యను అనగా బ్రహ్మ విద్యను నేను వాదించు వారిలో నేను అహమేవాక్షయ కాల धाताहं विश्वतोमुखः अक्षराणामकारोऽस्मि द्वन्द्वस्सामासिकस्य च अहमेवाक्षयः कालः धाताहं विश्वतोमुखः अक्षराणामकारोऽस्मि द्वन्द्वस्सामासिकस्य च अहमेवाक्षयः कालः धाताहम विश्वतो मुखः मुखा उद्भवश्च भविष्यतां भविष्यता कीर्तिश्रीर्वाक्च नारीण स्मृति धृति क्षमा मृत्युसर्वरशा उभव्यता कीर्तिश्रीर्वाक् नारीण స్మృతి క్షమా ఉద్భవశ్చ భవిష్యతాం కీర్తి నారీణా స్మృతి క్షమా అక్షరములలో అకారమును నేను సమాసములలో ద్వంద్వ సమాసమును నేను అక్షయకాలము అనగా మహాకాలమును నేను అనంత ముఖములు గల ధాతను నేనై ఉన్నాను అన్ని ప్రాణములను హరించు మృత్యువును నేనే సమస్త ప్రాణుల ఉత్పత్తి హేతువును కూడా నేనే స్త్రీలలో కీర్తి శ్రీ వాక్కు స్మృతి మేధ ధృతి ఓర్పును నేను సాంనా గాయత్రీ ఛందసామహం మాసానాం మార్గశీర్షోహం ఋతునాం ఋతూనాకర బృహత్సామ తామ్నాం गायत्री छन्दसामहं मासानां मार्गशीर्षोऽहम् ऋतूनां कुसुमाकरः बृहत्साम तथा साम्नां गायत्री छन्दसामहं मासानां मार्गशीर्षोऽहं ऋतूनां कुसुमाकरः द्यूतं छलयतामस्मि तेजस्तेजस्विनामहम् जमी व्यवसास्म सत्वतामहम द्यूत छलयता तेजस्तेजस्वी नमहम जमी व्यवसास्म सम सत्वतामहम द्यूत छलयता तेजस्तेजस्वी नामहम जमी ృహత్ బృహత్సామమును నేను ఛందస్సులలో గాయత్రీ ఛందస్సును నేను మాసములలో మార్గశిరమును ఋతువులలో వసంత ఋతువును నేను వంచకులలో జూదమును నేను ప్రభావశాలులలోని ప్రభావమును నేను విజేతలలో జయమును నేను నిశ్చయాత్మకులలో నిశ్చయమును సాత్విక పురుషులలో సత్వగుణము पाण्डवानां धनञ्जयः मुनीनामप्यहं व्यासः कवीनामुशना कविः वृष्णीनां वासुदेवोऽस्मि पाण्डवानां धनञ्जयः मुनीनामप्यहं व्यासः कवीनामुशना कविः वृष्णीनां वासुदेवोऽस्मि पाण्डवानां धनञ्जयः मुनीनामप्यहं व्यासः कवीनामुशना कविः दण्डो दमयतामस्मि नीतिरस्मि जिगीषतां मौनं चैवास्मि गुह्यानां ज्ञानं ज्ञानवतामहं दण्डो दमयतामस्मि नीतिरस्मि जिगीषतां मौनं चैवास्मि गुह्यानाम् జ్ఞానం జ్ఞానవతామహం దండో దమయతామస్మి నీతిరస్మి జిగీర్షతాం మౌనం చైవాస్మి గుహ్యానాం జ్ఞానం జ్ఞానవత్ పాండవులలో ధనంజీవుడను నేను అనగా నీవే నేను మునులలో వేదవ్యాసుడను నేను కవులలో శుక్రాచార్యుడను నేనే శిక్షించి వారిలో దండమును అనగా దమన శక్తిని నేనే

मया भूतं चराचरं यच्चापि सर्वभूतानां बीजं तदहमर्जुन न तदस्ति विना यत्स्यात् मया भूतं चराचरं नान्तोऽस्ति मम दिव्यानां विभूतीनां परन्तप एष तुद्देशतः प्रोक्तः विभूतेर्विस्तरो मया

ఈ చరాచర భూత ప్రపంచమున నేను కానిది ఏదీనూ లేదు ఓ పరంతపా నా దివ్య విభూతులకు అంతమే లేదు నా విభూతుల విస్తృతిని గురించి నాచే నీకు చాలా సంక్షిప్తముగా చెప్పబడింది यद्यद्विभूतिमत्सत्वं श्रीमदूर्जितमेव वा तत्तदेवावगच्छत्वं मम तेजोंशसम्भवं यद्यद्विभूतिमत्सत्त्वं श्रीमदूर्जितमेव वा तत्तदेवावगच्छत्वम् मम तेजोंशसम्भवम् अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तवार्जुन विष्टभ्याहमिदं कृत्स्नं एकांशेन स्थितो जगत् अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तवार्जुन विष्टभ्याहमिदं कृत्स्नम् एकांशेन स्थितो जगत् अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तवार्जुन विष्टभ्याहमिदं कृत्स्नम् एकांशेन स्थितो जगत् ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे विभूतियोगो नाम दशमोऽध्यायः विभूतियुक्तमु अनग ऐश्वर्ययुक्तमु कान्तियुक्तमु शक्तियुक्तमु वस्तु वेदैननु నా తేజస్సు యొక్క అంశము నుండియే కలిగినదిగా తెలుసుకొను అథవా ఓ అర్జున ఇంతకంటేనో విపులముగా తెలుసుకొని ప్రయోజనమేమి ఈ సంపూర్ణ జగత్తును కేవలము నా యోగ శక్తి యొక్క ఒక్క అంశతోడనే ధరించుచున్నాను